दूसर साइड आए ना, तब आवाज देवत हे भाई। एक्सीलेटर दे ना, एक्सीलेटर दे ना, ऐसे ऐसे करना, छोड़। जय जवान, जय किसान भाई। अभी मैं जात हूँ परस भैया मन के धान उड़वाए बर। उधर ही ला रहे हैं ना, ट्राली मन ह फंस फंस के आए रहिस हवय। चार पांच ट्राली शायद तक मोर ख्याल से हवय। ओला उड़वाबो मन चल देवय। और मैं अभी जात हूँ, अभी सुबह के 6:30 बजे हवय, बनिहार मन पहुँच गया हवय। कल बादल आ गिस हे, आज बादल वादल नहीं आए ना, तो आज मस्त ठंडा लगत हवय। बादल बस मत आय, आही ना तो राहेर मन के ऐसी की तैसी हो जी, राहेर मन में पूरा बीमारी आ जाही। तो भाई मैं पहुंच गए हवा खेत। अभी दो जगह वो दिन धान उड़वाए रहे हवन, और ये जगह परस भैया कुढ़ोए रहे हवन, जो डिगेश्वर लाए रहिस हे दो ट्राली, दो ट्राली मैं लाए रहे हवा। अब ये सब खेत मन के धान ह ओती बर हवय, तो ओला नहीं उड़वावय, मात्र अतने बस उड़वाही। अउ दो ट्राली धान ला उड़वा डरिस। मैं अभी वीडियो बनाता हूँ, लेकिन बहुत पहली चालू कर रहे हवा। अब यार मैं हर वीडियो में बताता हूँ कि जेन जेन काम करता हूँ ना, तेन तेन म के वीडियो बनाता हूँ और बताता हूँ कि मैं ह कैसे कैसे सेटिंग करता हूँ। तो भाई धान उड़वाई में ना कोई चांदा वांदा लगा नहीं लगे। पिछले बार तो मैं वीडियो बना तको रहा हूँ और एक बारे में मैं दिखा देता हूँ। ये जो ड्रम नट हवय ना, ये मतलब पूरा ढीला करे लगथे। अगर ये छः पंखा के थ्रेसर है पंजाब एग्रीकल्चर के, एकर सेटिंग ला मैं बतात हूँ भाई। एमा चांदा लगाओ नहीं, मैं ह सिर्फ ड्रम नट मतलब ढीला कर देता हूँ। जो जाली ऐसे रहिथे, चिपके रहिथे, ओकर थोड़ा सा गैप बन जाथे, टीपा ह बाहर हो जाथे। तो जितना धान डालथे ना, वो सीधा गिरथे डायरेक्ट, कोई पंखा वंखा नट बोल्ट हम पड़े नहीं। जो धान काटे के हवय वो मन म, अब एती बर तो फिर हम थोड़ा थोड़ा पंखा ल उठा दे, अगर दाना ज़्यादा आथे वह तो भी नहीं फेंकावे, कम आथे तो भी नहीं फेंकावे दे, पूरा भद्रा। ज़्यादा कौन कौन ला डाउन रखा हो, ये जो बतात हूँ, एक ये वाले पंखा हो गए और दूसरा ये वाले पंखा हो गए। ये दोनों पंखा एकदम कंबाइन है भाई, ये माँ ये देख, ये दे, ये बोरा में लास्ट में ये सिर्फ एक डेढ़ बोरा निकलथे आज। इकड़ पीछे ना, इकड़ पीछे मतलब दो ट्राली में एक बोरा से निकल जाथे। ओमा थोड़ा बहुत दाना मिक्स रहिथे, ओला डाल देता, फिर ना पूरा उड़ा जाथे। दो ए पार ड्रम नट रहिथे, दो ओ पार रहिथे। थ्रेसर वाले भाई मन तो जानत हो, अउ कुछ करे नहीं लगे यार, एक्सीलेटर ज़्यादा बढ़ाए नहीं लगे, 1200 का आरपीएम में मस्त चलत रहिथे। एमा इक्का दुक्का धान आ जाथे। ये वाले रे, ये वाले। जे बार थ्रेसर ल ना एडजस्ट करथव, ते बार सेटिंग करे लगथे, मतलब एक साइड रहिथे ना तो दाना फेंकाथे। अपन हर वीडियो में बताता हूँ मैं, हाँ। 45-50 मिनट लगही, पूरा उड़ जाही। इही म ना गुड़ बनथे, यहाँ दे मशीन ह, गन्ना पेरथे ओमा, और एती बर पूरा आथे, और यहाँ दे अभी मेचका मन ह तौड़त हे, स्विमिंग पूल बन गे मेचका मन के। अरे धान ह कुढ़वाए, जेन ये सब खेत मन के कटे ना, एती बर के यहाँ दे, वो दे पैरा भरत हे वो जगह। तो यही खेत मन के धान हरे ह, एला आज नहीं उड़वान कहाथे। ठीक है भाई, अच्छी बात है, आज नहीं उड़वाते तो मोरो काम बन जही, काबर कि मोला चेताही रावण भैया ह, ओकर धान ह कटही, वो अधिया लेथे ठाकुर वाले खेत ला, भोला ठाकुर वाले खेत ला अधिया लेथे, तो ओहा लगभग 6 एकड़ असन हेवय, तो ओकर धान ह कटही 11 से 12 बजे के बाद हार्वेस्टर आही। अभी दूसरा केम गे हेवय, ऐसे करके सुबह से मोला चेताइस हेवय। अउ मिसे बर तको दो तीन झन फोन लगा दिस, लेकिन मैं तेती बर आगे हवं। एहा हरे पड़कीडीह अंधियार खोर, हमर गांव से ना 2 किलोमीटर दूर हे, ज़्यादा नहीं है। मैं अभी दूसरा गांव जात नहीं हूँ, दूसरा गांव मतलब, हाँ, जेकर काम ला करत हूँ मैं ना, शुरू से स्टार्ट कर दे हूँ, ओकर काम बस ला करत हूँ, बाकी नया मन के जाबे नहीं करत हूँ, समय नहीं मिलत यार। अउ ज़्यादा इति ओती ला देखूँ तब तो भाई काम नहीं होही, अउ घरो काम ला करे ल पड़थे। शाम शाम कन तो दाना उड़वाए हन अभी दो तीन दिन से लगातार, हालत खराब हो गई। जतना कटवाए रहेन धान ना तेला अब फिर कटवाए लगी धान ह, तेकर बाद में बची सरना धान। सरना धान ह अभी 10-12 दिन लेट हवय, तब तक ये सब ल सकेलथन, तेकर बाद में ना जोताई भी करना है। बिंजल में जाके ट्राली लगाए हवं किरपा बड़े पापा खेत में, ओला छोड़ के आए हवं। वो मन ह भर डरे होही, ज़्यादा बड़ नहीं, 40 डिसमिल खेत के धान हरे। वो पानी वानी कोई ठिकाना नहीं, तो अच्छा से नहीं होही, तो वही ला थ्रेसर ला छोड़हूँ, तेकर बाद ओकर घर में हम रहूँ, या तो मिसबो कहत रहिस हवय, घर बारी में हवय, अउ वो जगह हे तेन ला। अगर समय रही तब मिसहूँ, नहीं तो फिर हार्वेस्टर आ जाही ना, तो बस थ्रेसर ला छोड़हूँ अउ ट्राली लेके ओकर घर में रखहूँ, अउ ओमा जो धान भरे रही ओला खाली करवाहूँ, तिरपाल वगैरह बिछा के। आज मत मिसो अभी, शाम वाम को मिस लूँ ऐसे करके, अउ नहीं आ रही ना तो मिस दूँ। सब काम ले एडजस्ट करे लगथे, सीजन में अब्बड़ काम हो जाथे। अब ये ट्रैक्टर ला मैं दिखा रहे हूँ ना, एक बार वो देख लो। जंक लगत मारे स्वराज 742 XT हरे। एकर छतरी देखा ना, एकदम उल्टा लगे हे ना। चलो मैं दिखा देता हूँ सामने में जाके। जेन जेन भाई मन नया वीडियो देखत हव ना, वो मन हा ये ला नहीं देखे हो। जेन मन हा 6 दिन पहली मोर वीडियो देखे हवय, वो मन ला मैं दिखा हूँ ये ला। एक, दो, तीन। अब देखो 742 ला, ज़्यादा चले नहीं है, लेकिन जंक लग गए हवय। पानी अउ धूप दुनिया भर के पड़त हे ये दे। अउ एकर मीटर ला मैं देखत हूँ, दतैया वतैया थोड़ी ना यहाँ देखते देती पर ऑयल वगैरह मन। 1088 घंटा बस चले हवय यार, 1088 घंटा, 6 6 12, 12 12 24, 1088 घंटा 24 मिनट चले हवय बस। अउ चले नहीं है, देख लो छतरी कौन महापुरुष उल्टा लगा दे हवय। यह लेजर है मांदा खींचे के। मिसाई ह कंप्लीट हो गए, 2 घंटा 25 मिनट लगिस हवय। अब यार मोर आँख में का पड़ गया यार, खाहूँ खाहूँ तेकर बाद में जाहूँ रावण भैया के धान ला भरिया, तो किरपा बड़े पापा धान बटर होही तो धान ला लाहूँ। मैं खाना वाना खा के आ गया अउ ट्राली दिखत हे। आँखी का पड़े हो यार, बहुत पानी धो धो के, धो धो के आँखी खुला करके देखे हो, नहीं निकलत हे, हल्का हल्का चुभत हे। ट्राली ह भरा गे, डोर वगैरह तो नहीं लाया हूँ मैं, हाँ। अउ मैं साफ डले में डाले हूँ, ट्राली बैग साफ डले, कोनो हाँ थोड़ी ना बसकी वसकी मार दे होही, छोड़ के चल दे रही। वैसे हमर गांव में चोरी नहीं होवय। ये मैं एक चीज बतात हूँ, ठीक है, हमर महिंद्रा में एक चीज इतना जबरदस्त देथे अउ बाकी ट्रैक्टर में देथे तो नहीं दे, डेवलप तो नहीं है, लेकिन मैं महिंद्रा के बतात हूँ, वो ट्राली टोचन हवय, ये आले, ये आले, एमा ये दे खांचा दे हे अउ यू पारे दे खांचा दे हे। तैं ह अगर ये तिरछा भी लाबे ना, अउ पूरा तिरछा भी लाबे ट्रैक्टर ला, तो ये अपन खांचा में लाके बैठार देथे ट्राली ला, एक के बार में लग जाथे। ये रहा भाई अपन स्टैंड, इही ल वेल्डिंग कर करके बना है, टूट गे रहिस ना। ट्राली बैक साफ्ट हवय, हवय वो दे तोप दे रहे हो कपड़ा में। ये दे अतने कन बस धान हवय, एक ठक दो मेर के खेत के ता छोटे से रहिस एकर। अबे लेगथंव, ओकर बाद में का करहूँ, 11-12 बजे असन आही कि कहिस, त अभी 11:30 से ज़्यादा हो गए। तो भाई सौरभ आगे ट्राली लेके हे, गे रिहिस डीगे के धान लाए बर, और मैं हा धान ला लाए हवं, तेकर बाद तिरी, नहीं, नहीं, कृपा बड़े पापा मन के धान ला पूरा मिसाई करे हवं। और टाइम हो गया यार, मोर आँखी में पड़ भी गे रहिस हवय, तो फिर मंझनिया के थोड़ा से आराम करे हवं। अभी फिर आए हवं, तेकर बाद लीलकरण मन के ला मिसाई करे बर जाहूँ। अभी चाचा मन बचे रहिस ना, तेला मिसाई करत हवय। और सौरभ ह डीगे के दाना लाए बर गे रहिस हवय, ट्राली लेगे रहिस हे 3630 में। जान दे, जान दे, जान दे। कोठार ला लिपबो ना, तेकर वजह से ट्राली ले ही साइड घुसरवा देता हूँ। थ्रेसर वाला दोती बर घुसेर के रखूँ। ये पूरा लिपाही इतना, हाँ, वो पैरा वैरा मन हा, ठीक। बस भइगे सौरभ, भइगे, भइगे। आगे करके सोझ कर दे, आगे करके सोझ कर दे। सौरभ, आगे करके सोझ कर दे। भइगे, भइगे। स्टैंड लगा दे, स्टैंड ला, स्टैंड ला, स्टैंड ला। स्टैंड ला बे नाऊ। वो तो लहंगा है वो। सौरभ, टर्बो सीटी लगा रहे, निकाल दिया का? कैसे ज्यादा आवाज नहीं देते? हाँ, अभी साइलेंसर साइड आए ना, तब आवाज देवत हे भाई। एम लगाए टर्बो सीटी, ऑनलाइन मंगा के लगा रहे भाई। एक्सीलेटर देना, एक्सीलेटर देना। ऐसे ऐसे करना, छोड़। ऐसे करके छोड़ना, दबा के छोड़ना, दबा के। ये थोड़ा छोटे हरे का, तभे अच्छा ये नहीं होते। हाँ, मतलब नहीं भैया, तब बोले देख, सोनालिका में चंदू लगाए थे ना, थोड़ा से एकर से ज्यादा आवाज है। हाँ, टांग दे। एकर से ज्यादा आवाज मारथे, सीटी मारथे। नहीं लगा इसका पाइप ला, पाइप ला नहीं लगा है। ए बस देख, मैं बताऊँ, जब काम आथे ना तब ध्यान देथे, ऐसे ध्यान नहीं देने फिर ना डेली ये खाली रहिथे ना। तो भाई डबिंग करथस का तैं ओती बर? अरे फेर नहीं, मतलब पूरा बना डरती चाहिए, ते नहीं बनाए निपोर गतर के यार। खाली रहिथे त कहीं कहीं बनाना चाहिए ना यार, ट्रैक्टर के तेला नहीं बनावा है। हाँ, ऐसे करना है, हाँ, टोचन करे जाबो, फोन लगाही। कोनो टोचन करे होही त बता, कहीं जाबो टोचन करे बर, ऐसे वैसे कहिके। ये दे अपन हैरो। देह टूट गए यार, अरे यार, देख तो बिगारी में लेगथे ना भाई, त देसने होथे। चलाय ल नहीं आवा, डबरा खोज कम लेके कुदवा देथे, अतना मैं हे करे हवा, नहीं होइस, लेगे रिसे पूरा जमीन में चिपक गया। अरे यार, कितना बेंड हो गया यार। आज मैं देखत हवा, एला एक झन भैया ल दे रहे हवा, मांगे रिस त, वो लेगे रिसे। वैसे मैं ज्यादा सामान ल देवव नहीं। ए यार, देबे त देसने ता। वो 2 दिन ले चलइस हे, 2 दिन ले। अउ वो हे हो गए। अब ओकर बर मोर पर्सनली कम से कम 2-2.5 घंटा समय निकाल के ना वेल्डिंग करे लगही सीधा करके, ओमा पट्टी डाल के, ओमा ला ग्राइंडर में काट काट के निकाले लगही। दे मला दे, ये मला पूरा निकाले लगही, तेकर बाद में दूसरा लगही। ये भाई टूट गए भाई, तेल पूरा काट के बाहर निकाल के दूसरा ये करे लगही। पहले तो ये ला कोनो कोंटा उंटा में पेल के ना सीधा करे लगही। एक तो अभी समय नहीं है यार, 1-1 घंटा समय नहीं है। उड़ा के कहा थे, समय नहीं, ऊपर से देखने काम बढ़ जाथे, गुस्सा आथे। देख, बिना क्लच दाबे मैं ना हमेशा PTO ल अइसने करथंव, खड़े खड़े अंते तंते रहिथंव, तभो ले कोई आवाज नहीं दे। तो भाई, मैं ह अभी आ गे हवं धान लाए बर हिरावन भैया के। यार, एहा आने वाला रहिस हे भाई, कतना टाइम आने वाला रहिस हे भाई? 11 बजे, लेकिन ना अभी आत हे भाई, अभी टाइम 6:30 बज गे, अउ अभी कटवात हे भाई। ना हार्वेस्टर में सही तरह से लाइट नहीं है, ना कुछ भी नहीं है। तो भाई, नहीं कटवाना रहिस यार भैया ले, लेकिन कटवात हे भाई वो। एक आध एकड़ बस ला कटवाही, ज़्यादा नहीं कटवाए। मैं चाचा के धान मिसाई करे हूँ, लेकिन मोला अभी जाना रहिस हे भाई, एक झन मेर पैसा लाए बर, ओहू कल अंते जाही। अब पैसा वैसा भी जुगाड़े लगही यार, डीजल वीजल बर। कैसे करबे? अउ ये देखो, हुक मन ला ना लगाए बर अभी मैं उतरे हवं, एक मतलब चेक करे बर, एक लगे धन नहीं लगे। कोन आथे, टीट करत हे? हाँ। तुमन कहाँ गे रहे हो रात कन? कहाँ गे रहे हो? काकर ट्रैक्टर है? कौन हार्वेस्टर है जी? अच्छा, काकर वाले है? ये इंडिकेटर है, ज़्यादा जोर नहीं देवे, एकदम कम देथे। अउ अभी ना भाई, मोला ना धान मिसाई करे बर जाना है लीलकरण भैया के ला। वो मोला फोन लगाथे भाई, मोला चेताए रहिस हे भाई यार, शाम कन 6 बजे असन लगा देबे, ऐसे करके, काबर वही टाइम वो दिन मिसे रहे ना, वही टाइम लगा देबे। घर म धान ला रखे हवय अउ घर म मिसाई करने हवय, तो शाम कन ऐसे मिसाई करने, अभी हवा वगैरह नहीं चल रहा है, तो एक के साइड पैरा माढ़ी ऐसे करके शाम कन मिसबो करके बोले रहिस, लेकिन एती बर टाइम हो गए, लेकिन मिसाई करहूँ। बाकी धोए हो तो इतना जबरदस्त दिखत हे भाई, आज एकदम बेहतरीन। वो दे चिल्लात हे, हार्न वगैरह कुछ नहीं है जी हार्वेस्टर में, खोखलोंग बोखलोंग हार्वेस्टर। ये देखो भाई, कितना बंगा बंग, बंगा बंग हो गए जो सीटी मारत, सीटी मारत, देख ले। ठीक काटे, छूटती छूटती नहीं तब बकते हैं। लेकिन इतना टाइम बिल्कुल नहीं कटवाना चाहिए, मैं बतात हूँ भाई। रात कन खेती किसानी कारोबार, अतेक मेहनत से खेती करे रहिबे, अतना टाइम कुछ हो गए ना, अंधियार में दिखे तको नहीं। अलग से ना दू ठक बस लाइट लगे हे दे। अब ये अपन लाइट ला देखो, मस्त कलर में दिखत ना, फॉग लाइट है। साफ आथे, ज्यादा दूठी नहीं दिखत हे। ये रावण भैया खींचत। चल, मैं थोड़ा बैक ले लेता हूँ। दूसरा मार भी डल गया, देखो धान ना। बढ़िया निकल गए, है ना, 75 से 80 डिसमिल हो गए धान, बढ़िया निकल गए, बहुत जल्दी निकल गए। बढ़िया है, यही एवरेज में निकलही ना तो अच्छा खासा धान होही। 6 एकड़ हे वो जगह।